संगवारी हो, आज के दिन होथे हमर लोकगीत के क्रम, अउ ये क्रम म मैं हवं आप मन के संगवारी रामविलास पटेल। अउ संगवारी हो, मैं हवं सुमित्रा पटेल। हमर दूनों डहार ले आप सबो ला राम राम, जय जोहार। संगी हो, आप मन ला ये कार्यक्रम के अगोरा रहिथे। तो संगी हो, चला आज के हमर कार्यक्रम ला शुरू करी अउ ईमेल ला शामिल करी, जेन मन गीत ला सुनना चाहिन हे। पटेलिन। हाँ जी। ये गीत के बोल हावे कोयली के बोली मा, महादेव हिरवानी के गाए सुघर गीत हावे। एला पसंद कोन करिस हे जानत हा? हाँ। आर्य नगर कोहका भिलाई छत्तीसगढ़ ले उत्तम सिंह जंघेल, मोरस जंघेल, अनिल कुमार, अजीत कुमार, आयुष जंघेल अउ संग म हावे नंदिनी जंघेल। अउ जी पटेल, एहीच गाना ला पसंद करिन हे धमधा ग्राम सुखरी कला ले अमित जंघेल, शकुन जंघेल, आरुषि, ओसिका अउ अंजलि जंघेल। महादेव घाट अमलेश्वर ले डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारिणी ठाकुर, सूरज ठाकुर, सुजला ठाकुर, ज्योति ठाकुर अउ रेयांश ठाकुर। अइसने ही अउ हमर संगवारी हे बनियापारा धमतरी छत्तीसगढ़ ले रामचंद्र माखीजा, काफिर भाई श्रीमती सविता माखीजा, बेबी स्वाति माखीजा, माही, पूजा, शरद कुमार डोडवानी अउ ओमन के पूरा माखीजा कुटुंब परिवार। आमा खोडरा रेंगाखार ले पसंद करता हे देवी सिंह नेताम, राजेंद्र सिंह नेताम, दक्ष प्रिया, गिर सरगम नेताम। हाँ, अउ एहीच गाना के फरमाइश करता हवे डोंगरगांव ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का अउ तन्मय गजभिये। बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले रोशनलाल देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता देवांगन अउ डिम्पल देवांगन, ये मन ये गीत ला सुनना चाहिन हे। तो चला मिलजुल के सुनी ये सुघर लोकगीत ला। तो चला सुनबो। कोयली के बोली मा मन नइ माड़े रे, कोयली के बोली मा मन नइ माड़े रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। कोयली के बोली मा मन नइ माड़े रे, कोयली के बोली मा मन नइ माड़े रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। कंचन कस काया बर मैं तो हीरा कस ये जनम गवायो। कंचन कस काया बर मैं तो हीरा कस ये जनम गवायो। कंचन कस काया बर मैं तो, कंचन कस काया बर मैं तो हीरा कस जनम गवायो। जुआ कस दाँव मा चिरई चले आबे रे, जुआ कस दाँव मा चिरई चले आबे रे। कोयली के बोली मा मन नइ माड़े रे, कोयली के बोली मा मन नइ माड़े रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। हाय सुरता के बोली मा, ए चंदा कस मुस्की तोर। हाय सुरता के बोली मा, ए चंदा कस मुस्की तोर। हाय सुरता के बोली मा, हाय सुरता के बोली मा, चंदा कस मुस्की तोर। हिरदे के गाँव मा चिरई चले आबे रे, हिरदे के गाँव मा चिरई चले आबे रे। कोयली के बोली मा मन नहीं माड़े रे, कोयली के बोली मा मन नहीं माड़े रे। आमा के छाँव मा चिरई चले आबे रे, आमा के छाँव मा चिरई चले आबे रे। ए जम्मो रतिहा पहागे, कइसे के दिन घलो भुलागे। ए जम्मो रतिहा पहागे, कइसे के दिन घलो भुलागे। ए जम्मो रतिहा पहागे, ए जम्मो रतिहा पहागे, कइसे दिन घलो भुलागे। संगी तोर नाम मा चिरई चले आबे रे, संगी तोर नाम मा चिरई चले आबे रे। मस्त लागिस, बढ़िया लागिस, गुरतुर गुरतुर लागिस। अच्छा, अच्छा, बढ़िया लागिस ना? हाँ। तो ये गीत मन ला हमर श्रोता संगवारी मन पसंद करथे। हमन कहना चाहबो हमर श्रोता संगवारी मन ला, जोन गाना ला, गीत ला हमर केंद्र ले सुनिन हे, वही गीत ला फरमाइश करें, अउ हमर प्रयास रथे कि ओमन ला ओमन के पसंद के गुरतुरहा गीत ला सुनाई। यही क्रम म बैतल राम साहू के आवाज म हमर संगी संगवारी मन गीत ला सुनना चाहिन हे अउ पसंद करता हावे अनूपपुर मध्य प्रदेश ले जय मंत्री केवट, अंजलि केवट, रुद्राणी केवट अउ कृष्णा केवट। अइसने ही एहिच गाना ला फरमाइश करता हमर संगवारी हवे वार्ड नंबर 3 रायगढ़ ले रोहित जय लक्ष्मी, ऋषभ अंश लक्ष्मी, लुकाऊ पाली छतवन ले जिला बलौदा बाजार ले हवे निर्मला सूर्यवंशी, निहारिका सिंह सूर्यवंशी। अउ पसंद करता हे बीरनपुर कला दनिया गंडई से सुरेश कुमार साहू, मास्टर तन्मय साहू अउ तेमेश्वरी, खिलेश्वरी अउ जंत्री बाई साहू। हाँ, अइसने ही अउ हमर संगवारी हे वार्ड नंबर 2 गंडई पंडरिया ले शिवा यादव, चोवा यादव, चिंटू, तरुण यादव, राज कन्हैया, निर्मला यादव। भाटापारा ले पसंद करता हे विष्णु साहू, पूरब साहू, वीरा साहू, कुमकुम साहू, श्रीमती योगेश्वरी साहू। एही गीत ला पसंद करता हमर संगवारी हवे लेवई ले गुलाब दास मानिकपुरी, लच्छनपुर ले विश्वनाथ साहू, रिंगनी ले हवे दिनेश वर्मा अउ भिलई ले हवे मुकेश शर्मा अउ दतरेंगी ले हवे भागवत वर्मा। छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरोल, नारायणी सिंगरोल, नेहा, नोमेश, वान्या सिंगरोल ये गीत ला पसंद करिन हे। गीत के बोल का हवे जानत हा? हाँ, का हवे जी? एसो मोरो शादी होइया हे। ये गीत ला गाइन बैतल राम साहू अउ ओकर संगवारी मन। अच्छा। तो सुनबो गीत ला? हाँ, तो चला सुनबो जी। थोकी सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। थोकी सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। अभी आके संगवारी बताई, अभी आके संगवारी बताई, ददा मोर बर लड़की देखइया हे। ए दे वो दे तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। थोकी सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। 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 हे गोरी नारी, हे गोरी नारी, वो अटल कुंवारी, कमसिन बाली उमरिया। छैली छबीला ओ रंगी रंगीला ओ, अइसने हावय संवरिया। नाचव मगन होके मेहर आंगन में, नाचव मगन होके मेहर आंगन में, कोन मोला रोकइया हे? ए दे वो दे सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। थोकी सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। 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 जयपुर के लहंगा रे बहुतेच महंगा रे, आही बनारस के साड़ी। धोवा मोर धोती, धोवा मोर धोती, देख मोर कोती, चलही मोहब्बत के गाड़ी। बाजा हर बजही अउ फुटही फटाका, बाजा हर बजही अउ फुटही फटाका, कोन मोला टोकइया हे? ए दे वो दे सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। ओके, सुन तो। हाँ, बता ना या। एसो मोरो शादी होवइया हे। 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 मोर ददा जाही, मोर ददा जाही अउ सगा बनाही, सुनता में मोर कहना माने के। तोर मोरे हल्ला रे पारा मोहल्ला रे, नइये फिकर मोला जान के। तोर मोर लगन हर धरती गगन में, तोर मोर लगन हर धरती गगन में, सबके रिकॉर्ड टोरइया हे। ए ले वो दे सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। ओके, सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। एसो मोरो शादी होवइया हे। एसो मोरो शादी होवइया हे। अभी आके संगवारी बताई, अभी आके संगवारी बताई, ददा मोर बर लड़की देखइया हे। ए ले जाना सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। ओके, सुन तो। हाँ, बता ना। एसो मोरो शादी होवइया हे। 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 तो पटेलिन, कइसे लागिस गीत हर जी? मस्त लागिस जी। अउ बर बिहा के तार अभी शुरू होवइया हे का दा? शुरू हो गे। देखा, एकादशी तिहार मनाए न, बर बिहा के तार शुरू हो जाथे। अइसने में हमर संगवारी मन के पसंद के गीत भी का झकास रहिस हे, अउ झकास गीत अवइया भी हावे पसंद करता। का गीत हावे जानत हा? का गीत हवे जी? बागे बगीचा दिखेला हरियर। अउ ये गीत ला कोन गाइस हे? केदार यादव अउ साधना यादव। अच्छा। अब पसंद करता ला बतावा भाई, कोन करे हे तेला? हाँ, हमर पसंद करता, ये गीत ला पसंद करता हमर संगवारी हवे रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्ररेखा साहू, शुभम सेजल साहू। भाटापारा ले दान सिंह रावत, दानू, पद्मिनी रावत, नीरज रावत, शुभम अउ सौरभ रावत। अइसने ही अउ हमर संगवारी हे दुर्गा चौक, रायगढ़, छत्तीसगढ़ ले हवे गेंदलाल श्रीवास, कौशल श्रीवास, धनेश्वर श्रीवास, माधव श्रीवास, रेवती श्रीवास, पुष्पा श्रीवास, श्वेता श्रीवास, शिव कुमारी, संजय कुमार, दीपक कुमार, रामशंकर बरेठ, सोनू बरेठ, लक्ष्मण बाधवानी अउ गेंदू भाई। अच्छा, चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र अउ रौनक सेन के संग एमन के पूरा परिवार ये गीत ला सुनना चाहिस हे। हाँ, अइसने ही यही गीत ला पसंद करता हमर संगवारी हे यवतमाल विदर्भ ले संतोष खडसे अउ विनोद खडसे। गौशाला पारा रायगढ़ छत्तीसगढ़ ले विनोद कुमार गुप्ता, रीना, नेहा, यशु अउ अंशु गुप्ता ये गीत ला सुनना चाहिन हे। अच्छा, तो अइसने ही अउ हमर संगवारी हे कहा। हाँ, हाँ। एमन हवे कमल विहार रायपुर ले रतन जैन, कोकिला जैन, हीना जैन, वैभव जैन अउ परी जैन। रिंगनी छत्तीसगढ़ ले दिनेश वर्मा अउ करुणा वर्मा ये गीत ला सुनना चाहिन हे। हाँ, अइसने ही अउ यहीच गीत के फरमाइश करता संगवारी हवे। एमन हवे मनकी लोरमी ले नारायण खांडे, रजनी खांडे, तुषार खांडे, समीर खांडे अउ रेखा दिवाकर। तो चला सुनी ये मन के पसंद मा ये गुरतुरहा सुघर छत्तीसगढ़ी लोकगीत ला। हाँ, तो चला सुनबो भी, अउ हमर संगवारी मन भी सुनही कदा। चांदी के मुंदरी किनारे करी ले, चांदी के मुंदरी किनारी करी ले, मैं हा रहिथों दुर्ग में चिनारी करी ले। मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मान चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोरी लेबे ओ। पीपर पाना डोलत नहीं है। पीपर पाना डोलत नहीं है, का होगे टूरी हा बोलत नहीं है। मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मान चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोरी लेबे ओ। नवा सड़किया रेंगे ल मैना, समझे? नवा सड़किया रेंगे ल मैना, चार दिन के अवैया लगाए महीना। मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मान चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोर लेबे गा। तो पटेलिन। हाँ जी पटेल। गीत बढ़िया लागिस कहा। अब देखा, हमर धरती महतारी ला जतन करना हे अउ जतन करे वाला ये सुग्घर गीत ला पसंद करइया हमर संगवारी मन भेजिन हे, जेला गाइन हे धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई, है ना? हाँ। अउ पसंदकर्ता कोन हावे तेला बतावा तो। हमर पसंदकर्ता संगवारी हवे जी बिरनपुर कला दनिया गंडई ले अवध राम साहू, कांतिबाई साहू, टेमेश्वरी, खिलेश्वरी साहू अउ कर्मा चौक लोहरी डीह ले यशवंत साहू। अच्छा, अच्छा, पीपरपारा पालचुआ मुंगेली छत्तीसगढ़ ले उत्तरा दिवाकर, परमेश्वरी दिवाकर, योगिता दिवाकर, नितिन दिवाकर अउ वंशिका दिवाकर। हाँ, ऐसने ही अउ हमर संगवारी हे जी, एमन हवे बुझ गहन ले राम दुलारी प्रजापति, रामशरण, चंद्रेश कुमार, चंद्रकांता, शशिकांता प्रजापति। करी बदर ले हावे देवेंद्र सोनवानी, पुरुषोत्तम निर्मलकर, गीतिका निर्मलकर, लक्ष्मी सोनवानी। एहिच गाना के फरमाइश करता संगवारी हे ग्राम बाघामुड़ा, कोमाखान, छत्तीसगढ़ ले प्रज्ञानंद देवांगन, नंदनी देवांगन, प्रकाश देवांगन, गायत्री, यशवर्धन, यशस्वी देवांगन। बागबाहरा भदरसी ले पन्नालाल सेन, खुशबू सेन, तारा सेन अउ कौशल सेन, ये सबो संगवारी मन सुनना चाहिन हे काकर आवाज म गीत ला, धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के ये गाए सुघर लोकगीत ला। तो चला सुनी फेर ये गीत ला। हाँ, तो चला सुनी। जतन करा रे, जतन करो। धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख पियासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुवारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले लव। तुंहर आँखी के सपना, तुंहर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे, जतन करव धरती के संग जतन करव रे, जतन करव भुइयां के संग जतन करव रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आगू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। तो पटेलिन, हाँ जी। देखा भाई, ये गीत गोविंद के क्रम चलत हे अउ घूमे फिरे के मन लागथे, लेकिन पहिली के बेरा म का रहिस हे घूमे फिरे के जानत हस साधन, गाड़ी बैला रहिस हे। हाँ, गाड़ी बैला। अउ ये गीत ल पसंद करिन हे भाई हमर संगवारी मन, गाड़ी बैला म घुमाहूँ तोला ओ, श्रवण कुमार साहू के गाए सुग्घर गीत हे भाई। मेला ठेला जब ये गीत रथे ना, बड़ा धूमधाम से चलथे। हाँ। अउ ये गीत ल सुनना चाहिन हे ग्राम फुलझर घाटारानी ले योगेश्वर साहू, डुमेश्वरी साहू, यामिनी साहू, मुस्कान साहू, हर्षिता साहू अउ बोरसरा नैला ले हे प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विनोद, विभूति, अंशु, बबली अउ प्रियांशु साहू। हाँ, एहिच गाना के फरमाइश करता संगवारी हवे मोताला महाराष्ट्र ले विजय सुरलकर, रतनमाला सुरलकर और आरती, गौरी, ओम संबलपुर कांकेर ले हैं फागूराम यादव, ज्योति यादव, ओजस्वी यादव, इशिका यादव अउ तेजल यादव। रायपुर रोड सारंगढ़ ले मोनू देवांगन, मीनावती, रोशन, सूरज, बिंदु, तानवी, गीतू, संतोष देवांगन, बिलाईगढ़ ले रंजीत देवांगन, सावित्री, गुड्डू, निशा, रजनी देवांगन, ये मन भी ये गीत ला सुनना चाहिन हे। हाँ, अइसने ही एहिच गीत के हमर फरमाइश करता संगवारी हे जी। एमन हवे श्री श्रृंगी ऋषि, महानदी, सिहावा पर्वत, अंतर्गत अंचल ग्राम बेलरगांव ले हवे मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु, अंकित देवांगन। मयंक रेडियो श्रोता संघ नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांता वर्मा, सीमा, शारदा, दामिनी वर्मा ये गीत ला सुनना चाहिन हे। इही गीत ला सुने बर हमर संगवारी मन भी ईमेल करिन हे। ये मन हावे डोंडी लोहारा बालोद छत्तीसगढ़ ले देवशंकर तामुरिया, अजय देव तामुरिया, तुषार देव तामुरिया, डॉली, बेबी पूजा तामुरिया, प्रभा देवी तामुरिया, ये मन भी गीत ला सुनना चाहिन हे। गीत के बोल का हवे बताए हंव आप मन ला? गाड़ी बैला में घुमाहूं तोला। हाँ, श्रवण कुमार साहू जी ये गीत ला गाइन हे। तो चला संगवारी हो सुनी मिलजुल के आप मन के सुमधुर ये सुघर लोकगीत ला। हाँ जी, तो चला सुनबो। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला ओ, गाड़ी बइला मा घुमाहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला ओ, गाड़ी बइला मा घुमाहूँ। छत्तीसगढ़ के देवी देवता के, छत्तीसगढ़ के देवी देवता के दर्शन तोला कराहूँ, दर्शन तोला कराहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला या, गाड़ी बइला मा घुमाहूँ। गाड़ी बइला मा ले जाहूँ तोला या, गाड़ी बइला मा ले जाहूँ। सबले पहिली करमू जाबो चंडी के दरस कराहूँ। सबले पहिली करमू जाबो चंडी के दरस कराहूँ। गंडई मा जाके गंगई माता के दर्शन तोला कराहूँ। गंडई मा जाके गंगई माता के दर्शन तोला कराहूँ। डोंगरगढ़ के बमलेश्वरी माँ, डोंगरगढ़ के बमलेश्वरी माँ, जाके चुनरी चढ़ाहूँ, जाके चुनरी चढ़ाहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला या, गाड़ी बइला मा घुमाहूँ। गाड़ी बइला मा ले जाहाँ तोला ओ, गाड़ी बइला मा ले जाहूँ। रतनपुर के महामाई मा जाके मनौती मनाबो। रतनपुर के महामाई मा जाके मनौती मनाबो। शिवरी नारायण माँ खल्लारी गिरोधपुरी घलो जाबो। शिवरी नारायण माँ खल्लारी गिरोधपुरी घलो जाबो। बिलईगढ़ के बिलई माता के, बिलईगढ़ के बिलई माता के दर्शन तोला कराहूँ, दर्शन तोला कराहूँ। गाड़ी बइला मा ले जाहूँ तोला ओ, गाड़ी बइला में ले जाहूँ। गाड़ी बइला मा घुमाहूँ तोला या, गाड़ी बइला मा घुमाहूँ। तो संगवारी हो, हमर लोकगीत के ये रिहिसे कार्यक्रम। कइसे लागथे आप मन ला पाती मा, आप मन जरूर समीक्षा के माध्यम से पठोहो, अउ आकाशवाणी रायगढ़ के यूट्यूब चैनल के माध्यम ले भी आप मन के जो मनपसंद गीत सुनाएन, तो आप मन ला कइसे लागिस, ये विचार ला भी आप मन वहाँ लिख सकत ह। अच्छा लागिस तो लाइक, कमेंट, शेयर करव, अउ संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करव। तो संगी हो, जाए के बेरा आप सबो झन ला रामविलास पटेल अउ सुमित्रा पटेल के राम राम, जय जोहार।